भूता भूमिरुद्राः ये भूतान्तरिक्षिताः ये भूतादिविरुद्धाः ये भूतादिनगर्तारस्तेन शन्द्रशिवाज्ञा अपक्रामन्तभूतात्याभिजाता सर्वदोषं सर्वेषां विरोधेन ब्रह्मकर्मसमारभे श्रीकृष्णमहाकाया कल्पान्तदहनामः भैरवायुस्तभ्यमनज्ञानदातवरहरे देहो देवालय प्रोक्तो जीवो देवस्तनातनः ये ज्ञानस्माद्यं सोऽहं भावेन पूजयेत् ऊर्ध्वकेशरूपाक्षि मांसक्षोणभक्षणे विष्णुदेववामदेवामदे त्रिपुराजदे पृथ्वीत्वयालोकादेवित्वमिष्णानुदा पञ्चधारे वान्दे पवित्रं गुरुजातनं उद्दीप्य स्वजातवेदोक्तं निर्गमः अशोकश्चमक्षमापः जीवनं शशोदिशा ज्योतिष्मदीत्वादारयामित्यमानः ज्योतिष्मदीन्वादारयामि ज्योतिष्कृतन्वादारयामि ज्योतिर्विदन्वादारयामि भास्वरीन्वादारयामि ज्योतिर्वादारयामन्मनाभवन्तीत्वादारयामि दीप्यमानान्वादारयामि रोचमानान्वादारयामि यस्रान्वादारयामि प्रज्योतिषन्वादारयामि बोधयं देन्वादारयामि जागृतीन्वादारयामि देवस्वरूपा ब्रह्मणे नमो नमः सर्वोपचारपूजार्थे जलगन्धार्चिपचारपूजां समर्पयामि भास्कराय विद्महे महन्निर्गणाय धीमहि तन्नो आदित्यः प्रचोदयात् भास्कराय इदमिदमर्घ्यं समर्पयामि आदित्यस्य नमस्कारं ये कुर्वन्ति दिने दिने जन्मान्तरदात्रेषु दारिद्र्येण उपजागरे मित्रदविसूर्यभानुकपूजहिरण्यगर्भमरीत्यादिभास्करेभ्यो नमः अथ पूजनीयदेवताध्यानं पुष्पाक्षगणपति नमस्कारम् ॐ नमो प्राणपतये नमो गणपतये नमः प्रथमपतये नमस्ते लम्बोदराय ग्रन्थाय लक्ष्मीनाथने कृतनागत्रीपदमोपतये नमो नमः गौरी ममाकरणादिकक्षेकपतिपतितादिस्पति अष्टापति नौकरे बहुले भद्राः करामहेयावन्न अस्मिन् खड्डूरपदे भूभवाः गौरी गणपतिं ध्यायामि खड्डूरपदे गौरी गणपतिमावाहयामि स्थापयामि पूजयामि प्राणप्रतिष्ठापनम् अदने देवतस्मात् दक्षपरप्राणविनो देवोगम् यो पश्येवदुगे वचनं दावनवदे प्रजानस्तस्ते अमृतम्बे प्राणामृतमं प्राणारेव कथास्तारमोपजते स्वातन्त्रजगन्नाथाय यावत्पूजावदानकम् तावत्तम्प्रेतिभावेन फले तन्निधिं कुरु गणेशाम्बिकाभ्यां नमः द्रा भवन्तु वरदा भवन्तु मुखा भवन्तु सुमन्ना भवन्तु त्रिराजनं कुर्वन्तु ॐ भवस्वः गणेशाम्बिकं ध्यायामि ॐ भवस्वः गणेशाम्बिकाभ्यां नमः आदनं समर्पयामि गणेशाम्बिकाभ्यां नमः वाक्यं समर्पयामि गणेशाम्बिकाभ्यां नमः अर्घ्यं समर्पयामि गणेशाम्बिकाभ्यां नमः आचमनीयं समर्पयामि गणेशाम्बिकाभ्यां नमः शुद्धोदकस्नानम् ओमावोरिष्ठाभिजवस्थानभूतेर्धानः महेरणागच्छते शावश्यपदमोदसन्तुष्टिभार्यगेणः कुशदेव मातरः तस्मारङ्गमावोगत्यक्षजागन्मतः आभोजनकथाजनः ॐ भवस्वः गणेशाम्बिकाभ्यां नमः शुद्धोदकस्नानं समर्पयामि स्नानान्ते शुद्ध आचमनीयं समर्पयामि ॐ भवस्वः गणेशाम्बिकाभ्यां नमः वस्त्रार्थे पुष्पाक्षतां समर्पयामि ॐ भवस्वः गणेशाम्बिकाभ्यां नमः उपवीरार्थे पुष्पाक्षतां समर्पयामि ॐ भवस्वः गणेशाम्बिकाभ्यां नमः गन्धां धारयामि गणेशाम्बिकाभ्यां नमः हरिद्रादिं कुमाक्षरपरिवर्तद्रव्याणि पुष्पाक्षतानि समर्पयामि ॐ भवस्वः गणेशाम्बिकाभ्यां नमः पुष्पाक्षते पूजयामि ॐ भवस्वः ॐ सुमुखाय नमः ॐ एकदन्ताय नमः ॐ कपिलाय नमः ॐ गजकर्णकाय नमः ॐ लम्बोदराय नमः ॐ विकटाय नमः ॐ विघ्नराजाय नमः ॐ गणाधिपाय नमः ॐ गणाधिपाय नमः ॐ धूमकेतवे नमः ॐ गणाध्यक्षाय नमः ॐ फालचन्द्राय नमः ॐ गजाननाय नमः ॐ वक्रतुण्डाय नमः ॐ शूर्पकर्णाय नमः ॐ हेरम्बाय नमः ॐ स्कन्दपूर्वजाय नमः ॐ सर्वसिद्धिप्रदायकाय नमः ॐ शैलपुत्रे नमः ॐ ब्रह्मचारिण्ये नमः ॐ चन्द्रघण्टाय नमः ॐ कूष्माण्डाय नमः ॐ स्कन्दपात्रे नमः ॐ कात्यायन्ये नमः ॐ कालदात्र्ये नमः ॐ महागौर्यै नमः ॐ सिद्धिदात्र्यै नमो नमः ॐ भवस्वः गणेशाम्बिकाभ्यां नमः नानाविधपरिमलपुष्पाक्षतानि समर्पयामि ॐ भवस्वः गणेशाम्बिकाभ्यां नमः ॐ मनस्पत्यम्भरे नानादेवानां ध्रुवोऽयं प्रकृत्यताम् ॐ भवस्वः गणेशाम्बिकाभ्यां नमः ध्रुवमाघ्रामयामि ॐ भवस्वः गणेशाम्बिकाभ्यां नमः राज्यमस्थापितदीपं दर्शयामि ध्रुवदीपान्ते आचमनीयं समर्पयामि नैवेद्यम् ॐ भवस्वः प्रोक्ष्या परिचित्य गणेशाम्बिकाभ्यां नमः मया समर्पितानि गतिरीफले निवेदयामि ॐ रामाय स्वाहा ॐ वाराय स्वाहा ॐ व्यानाय स्वाहा ॐ दानाय स्वाहा ॐ समानाय
स्वाहा ओम ब्रह्मणे नमः उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं प्रतिमं भीषणं भद्रं मृत्योः नमाम्यहं मध्ये मध्ये अमृतवाणीं समर्पयामि अमृताभिधानमदे उत्तराभूषणं समर्पयामि हस्तो प्रक्षालयामि पादौ प्रक्षालयामि शुद्ध आचमनीयं समर्पयामि गणेशाम्बिकाभ्यां नमः उपवासार्थे पूगीवरताम्बूलं समर्पयामि व्यवहारदक्षिणां समर्पयामि करोत्तरार्थे चन्दनं च समर्पयामि शुद्ध आचमनीयं समर्पयामि कर्पूरदिव्यमङ्गलनीराजनम् ओम वेदावेदं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमदत्तवारे सर्वाणि लोकानि विदित्य धीरः नामानि कृत्वाभिवदनिगदास्ते गणेशाम्बिकाभ्यां नमः गणेशाम्बिकाभ्यां नमः कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि मुदाकदात्तमोदकं ददामि मुक्तिसाधकं गदाधरामन्तकं विनाशिलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशिदेवदैत्यकं नदाजुभानुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतरातिभीकरं न बोधितार्कभास्वरं नमस्तुरारिनित्यरं न दाधिकापरुद्धरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेश्वरं गणेश्वरं महेश्वरं तमाश्रये परात्परं निरन्तरं समस्तलोकशङ्करं निरस्तदैत्यकुञ्जरं दरेतरोदरं परं वरे भवक्रमक्षरं कृपाकरं क्षमाकरं बुधाकरं गजस्करं मनस्करं नमस्कृतं नमस्करोमि भास्वरम् अकिञ्चनातिमार्जनं निरन्तनोक्तिभाजनं पुरारिपूर्वनन्दनं सुरारिगर्भचर्वणं प्रपञ्चनाशभीजनं धनञ्जयातिभूषणं कपोलदानवारणं भजे पुराणवारणं नितान्तकान्तदन्तकान्तिमन्तकान्तकात्मजम् अनित्यरूपमन्तहीनमन्तराय वृन्दनं हृदन्तरे निरन्तरं वदन्तमेव योगिनः तमेकदन्तमेव तं विचिन्तयामि संततम् महागणेश पञ्चरत्नमादरे गजोन्वहं प्रजल्पति प्रभातके हृदि स्मरन् गणेश्वरम् अरोगतामरोजतां सुधाकितिं सुपुत्रतां समायुरायुरष्टभूतिमभ्युपैदितोदिरात् कर्पूरदिवङ्गलनिराजं दर्शयामि वेदोक्तं श्रीमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि ॐ गं पदे पदे यावने पूर्णके गन्तव्यो न वेदात् ददातीनां सर्वपापक्रियहेतुभूतां प्रदक्षिणां च करोमि आत्मप्रदक्षिणनमस्कारां समर्पयामि ओम भवस्वः प्रसन्नार्घ्यप्रदानं तत्प्रजाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि प्रचोदयात् लोकाचार्याय विद्महे कुमारदेवे तन्नार्घ्यं प्रचोदयात् ओम भवस्वः वेदोक्तनिमन्त्रप्ताः प्रसन्नार्घ्यं समर्पयामि जपे योगः तत्प्रजाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि प्रचोदयात् लोकाचार्याय विद्महे कुमारदेवे तन्नार्घ्यं प्रचोदयात् सर्वमाचार्यामि रामराभ्यां निलयामि किन्द्रयामि गिरिन्द्राभयामि स्वानरोहयामि गजानरोहयामि मुनिगानरोहयामि मण्डलिगानरोहयामि अन्तराजोपचारभक्त्यो पूजा समर्पयामि नमो नमः केतुञ्चाजनामोक्यालो पूजा क्रिया योगिनं सम्पूर्णदान्या सत्यं जन्मनं मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं गणाधिपा परमेश्वरी पूजितं मया देवी परिपूर्णं तदस्तमेन ध्यानवाहनां जोडोपचार पूजा गणेशान्तकयोः प्रीतोत्पन्नो वरदो भवेदा उत्तरे भगर्मण्य विक्रमस्ते भवन्तो उत्तरे भगर्मण्य विक्रमस्तो महागणाधिपदानं जगदागन्धारि ताद्रवणमादेवी द्रमूलादाङ्कुराद्रवकं मरदमेलान्दोर्वादस्वप्ननाशनि ओं भवस्वः गणेशाम्बिकानुग्रह सिद्धिरस्तु तथास्तु कार्यं मे सिद्धिमायादो प्रसन्ने त्वयि धातरि विघ्नानि नाशमायान्दो सर्वाणि सुरनायक चित्तों शत्रूणां बुद्धिनाशोऽस्तु मित्राणां दयं कुरु इति विज्ञाप्य देवेशा गणनाथ नमोऽस्तुते ॐ भूर्भुवस्सुवः गणेशाम्बिकाभ्यां नमः प्रार्थनां समर्पयामि अथ स्वस्ति पुण्याः भाजने योगः ॐ महीत्यो प्रदीतमित्यमित्रां कृतां न हरिमरिः ॐ भूर्भुवस्सुवः ओर्तिगस्सम्पदं देवोमेर्दाराज्ञाः यस्ते क्रोधिब्राह्मणसमुदायं पारयामहे आगते धावश्येनवर्पगाहरे अभिद्रवणागरिकरदो एवं मे गङ्गे यमुने सरस्वतीस्त्वममुसदा प्रश्निया प्रतिज्ञामरन्दरे तत्तजामि गिरिव्याजनमया गन्धद्वारान्तराधरामिति पुष्टाङ्गैनैः ईश्वरे कुन्द्रभूतानां तामेव पये श्रियं
या प्रणेया वरापुष्पाया पुष्पणीः परप्रदोदास्तानामण्डलकमुदः ॐ काण्डानात्काण्डात्रोहं देवजप्रजपरि देवानो दुर्वेपकधात्रेण अश्वत्थेमोर्जनं पर्णेमोर्जकृता गोभादिक्रान्ति सर्वधमुदशं पूर्णादर्पणापूर्णापणापदा तस्मै वेत्रीनामहायमोर्जं जगत्कृतो ॐ भूर्भुवस्सुवः इमं मे वर्णश्रदेवज्ञातनया कामस्विराजके ॐ ब्रह्मादेवानां प्रदेकविनां विप्राणां विनामगानां चेनामित्राणां स्वदेर्णानां कुम्भमुखमचेर्देवन्नो दक्षिणकुम्भे भूर्भुवस्सुवः ब्रह्माणमावाहयामि तत्त्वायामि ब्रह्मणात्मात्माजागात्तगिरमामध्ये हेरमानवरणेवोजरजमुक्तवामाक्रमोजैः उत्तरकुम्भे वर्णमावाहयामि स्थापयामि पूजयामि वन्दिधापयामि प्राणप्रतिष्ठापनम् ओमदे देवतस्मान्निमरतानिरामो देहोम् योगपश्येदुर्गचरन्तामदेवयानन्दति अमृतमये प्राणां नमो प्राणाय कथास्तारमोदरे स्वागतमेकनाथाय यावत्पूजावदानम् तावत्तप्रतिभावेन कुम्भे स्निग्धन्ति कुरु ॐ भूर्भुवस्सुवः कर्मवर्णाभ्यां नमः ध्यायामि कर्मवर्णाभ्यां नमः गन्धान् धारयामि कर्मवर्णाभ्यां नमः पुष्पं समर्पयामि ब्रह्मवर्णाभ्यां नमः धूपं समर्पयामि ब्रह्मवर्णाभ्यां नमः दीपं समर्पयामि ब्रह्मवर्णाभ्यां नमः नैवेद्यं प्रोक्ष्य परिशिच्य ब्रह्मवर्णाभ्यां नमः कदलीफलानि समर्पयामि प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा अपानाय स्वाहा ब्रह्मणे नमः मध्येन भेरवदमानि समर्पयामि वरदाभिधान्तराभं समर्पयामि अस्माकं प्रक्षालयामि प्रक्षालयामि माधव प्रक्षालयामि यथा आजमनीयं समर्पयामि ब्रह्मवर्णाभ्यां नमः मुखपादार्थे भोगीफलताम्बूलं समर्पयामि व्यवहारदक्षिणां समर्पयामि शुद्ध आजमनीयं समर्पयामि सर्वस्वात्मने ताम्बूलानि सर्वोपचारपूजां समर्पयामि कलशस्य उभयविष्टकण्ठे रक्तसमाजः मोदेन प्रसादब्रह्मास्येमात्रगणात्मदाः शोधनागणात्मवेदत्वं देवासुन्दरार्कवेदवेदसामवेदवेदः अंगे चेतासर्वेकदां समाजदाः ॐ अत्र गायत्री राजकृते जान्त्यपुष्टकृते आयानदेव पूजा सुन्दरक्षयकारकाः सर्वे मुद्रादरस्तीर्थानि जलदापदाः आयानदेव पूजा सुन्दरक्षयकारकाः उत्तरकलशेक्षतानि क्षिपेतो मातृदेवो भव पितृदेवो भव आचार्यदेवो भव अतिथिदेवो भव अवनिपदजानमण्डलः कमलमुकुलध्वजमञ्जन्यस्याधाय दक्षिणेन पाणिना सुवर्णपूर्णकलशं निर्धारयित्वा आद्यप्रार्थ्यते प्रार्थनामाः एताहत्यादिसन्तो दीर्घानागानद्योगे श्रेणिप्रदानदेनाय प्रमाणेन पुण्याहं दीर्घमाग्रस्तभवन्तो भवन्तो तेनाय प्रमाणेन पुण्याहं दीर्घमाग्रस्तो दीर्घानागानद्योगे श्रेणिप्रदानदेनाय प्रमाणेन पुण्याहं दीर्घमाग्रस्तभवन्तो भवन्तो तेनाय प्रमाणेन पुण्याहं दीर्घमाग्रस्तो दीर्घानागानद्योगे श्रेणिप्रदानदेनाय प्रमाणेन पुण्याहं दीर्घमाग्रस्तभवन्तो भवन्तो तेनाय प्रमाणेन पुण्याहं दीर्घमायुरस्तो ब्राह्मणहस्ते शिवाः वसन्तु सन्तु शिवाः सौमनस्यमस्तु अस्तु सौमनीयम् अक्षतञ्जारिष्टञ्जास्तु अस्त्वक्षतञ्जारिष्टञ्ज अर्धतप्रार्धप्रेरेधासोऽर्धत अर्चन्दपत्रकावरम्बसत्वर्धत अर्धतप्रार्धत गन्धद्वारान्तराधर्शान्नित्यपुष्टाङ्गरेजये ईश्वरे उत्तरभूतानान्तामेव उपयेश्रियम् गन्धापान्तु सौमङ्गल्यं चास्तु अक्षतापान्तु आयुष्यमस्तु पुष्पाणि पान्तु सौभाग्यमस्तु ताम्बूलानि पान्तु ऐश्वर्यमस्तु दक्षिणापान्तु कोढेनं चास्तु पुनः त्रावपान्तु सप्तशिवाः अस्तु अष्टार्घे सम्पूर्णार्चनमस्तु दीर्घमायुष्येक शान्ति पुष्टिस्तुष्टिश्चास्तु श्रीर्यशो विद्यागणयो वित्तं बहुपुत्रं चायुष्यं चास्तु यं कृत्वा सर्ववेदित्य क्रियाकरणकर्मार्था शुभात्मवना प्रवर्तन्ते तमहमोङ्कारमादिं कृत्वा श्रीयजस्तामाशीर्वचनं बहुरिशं मतं संविज्ञातं भवद्भरणिज्ञातं पुण्यं पुण्याहं वाचयिष्ये वाच्यतां भद्रकर्णे विश्वयामदेवाः भद्रं पश्येमाक्षभिर्गजत्राः स्थिरेरङ्गैः चक्षुभाकुन्दस्तनभे यशेमदेवहे दिग्गदायोः द्रविणोदा द्रविणसुत्रस्तु द्रविणोदात्मकस्य प्रियं सुतो द्रविणोदा वेदवदेशं द्रविणोदा दीर्घमायो सर्वदापश्चाताः सर्वदापस्ताः सर्वोत्तराप्ताः सर्वदाधराप्ताः सर्वदामस्वसर्वदाः सर्वदामो रातां दीर्घमायो तमो नमो भवनजायमानो नाहाङ्गेतृतामेत्यग्रेः भागं देवेभ्यो विधात्यागमचित्रमाः सर्वदीर्घमायो उच्चादिदक्षिणामन्तो स्त्रिये सुदाधाने सूर्येण हिरण्यदामृतं भजन्ते वासोदा सोमप्रतिदायुः आवमुन्नते जीवते दीर्घायुत्वाय वर्तते यस्वादाकिरीणाम्यमानामस्तिमत्योगोदेवी जातमे लोकजो अस्माद्दे प्रजाभिरज्ञानमुत्तमस्य यस्मै कपुंसकुले जातवेदमुलोकमत्यगणमत्योनम् आश्विनमुक्तपत्रं वेदमत्सर्गोमन्तगुमरेणते सत्ते सन्त्वाजिञ्जामिषा प्रजामायुधनं च वरदनीयमतपस्वाध्यायक्रतुतमदानविदित्
यन्तानां भो ब्राह्मणानां मनामृतमाधीयन्ता समागमनदत्मः प्रसीदन्त भवन्तः प्रसन्ना स्मः उत्तरकलशोदकं किञ्चिज्जलं गृहीत्वा इदमानस्थितस्मिन् देवालये शान्तिरस्तु भवन्तो प्रवन्तो शान्तिरस्तु पुष्टिरस्तु तुष्टिरस्तु वृद्धिरस्तु अविघ्नमस्तु आयुष्यमस्तु आरोग्यमस्तु स्वस्ति जीवं कर्मास्तु कर्म समृद्धिरस्तु पुत्र समृद्धिरस्तु वेद समृद्धिरस्तु शास्त्र समृद्धिरस्तु धनधान्य समृद्धिरस्तु इष्ट संपदस्तु ईशान्यां बहिर्देशे ईशान्यां बहिर्देशे सर्वारिष्टनिरसनमस्तु यत्प्रावन्दात्मपराधिहतमस्तु यच्छ्रेयकृतस्तु उत्तरे कर्मण्यविघ्नमस्तु उत्तरे कर्मण्यविघ्नमस्तु उत्तरोत्तरमहारहरवृद्धिरस्तु उत्तरोत्तरा क्रियाशुभाशोभनासम्पद्यन्ता त्रिकरणमुहूर्तनक्षत्रसम्पदस्तु त्रिकरणमुहूर्तनक्षत्रग्रहरणादेवताः प्रीयन्ता त्रिकरणे मुहूर्तनक्षत्रे सग्रहे देवते प्रीयेता दुर्गा पाञ्चाल्यो प्रीयेता अग्निपुरोगा विश्वेदेवा प्रीयन्ता इन्द्रपुरोगा अर्जुना प्रीयन्ता ब्रह्मपुरोगा सर्वे वेदा प्रीयन्ता विष्णुपुरोगा सर्वे देवा प्रीयन्ता माहेश्वरी पुरोगा माता प्रीयन्ता वसिष्ठपुरोगा अर्जुना प्रीयन्ता अरुन्धतीपुरोगा एकवत्य प्रीयन्ता ओम श्रेष्ठन्तां स्याचार्या वेदादेवा यज्ञाश्च प्रीयन्ता ब्रह्मण ब्राह्मणाश्च प्रीयन्ता श्रीसरस्वत्यो प्रीयेता श्रद्धा मेधे प्रीयेता भगवती कात्यायनी प्रीयेता भगवती माहेश्वरी प्रीयेता भगवती पुष्टिकरी प्रीयेता भगवती पुष्टिकरी प्रीयेता भगवती रुद्धिकरी प्रीयेता भगवती रुद्धिकरी प्रीयेता भगवन्तो विघ्नायको प्रीयेता भगवान् स्वामी महासेनस्य पत्नीकस्य सुतस्तपादस्य सर्वस्थानगत प्रीयेता हरिहरहिरण्यकर्ता प्रीयन्ता सर्वाः ग्रामदेवताः प्रीयन्ता सर्वाः कुलदेवताः प्रीयन्ता सर्वाः वासदेवताः प्रीयन्ता अतः अतः ब्रह्मद्विजः अतः परिबन्धिनः अतः अस्य कर्मणो युद्धकर्तारः शत्रवः प्राहुण्यांतो शाम्यन्तु घोराणि शाम्यन्तु भावानि शाम्यन्तु वीर्यः परिप्रथमकलयुभानि वर्धन्ता शिवारदवस्तब्दो प्रथमकलयुभानि वर्धन्ता शिवावस्तब्दो शिवारदवस्तब्दो शिवाग्नियस्तब्दो शिवाहुदयस्तब्दो शिवावोदयस्तब्दो शिवावरुदयस्तब्दो शिवाग्नियस्तब्दो अहोरात्रे स्याताः एकामेन पर्जन्यो फलन्यो नवोदय पर्यन्तायो क्षेमो न कल्पता शुक्राकारक बोधा प्रत्येन्द्रराहुके सोमसैताय पुरोगाधरेन्द्रः प्रीयन्ता भगवान् नारायण प्रीयता भगवान् पर्जन्य प्रीयता भगवान् स्वामी महासेनः प्रीयता पुण्याः कालान् वाचयिष्ये वाच्यता उद्गादेव सकलेनामकाविं ब्रह्मपुत्रय वदमने नियुञ्जे प्रजेः वाजियमनिर्वीजा तपदोवरशकरे भद्रमां विशुद्धोवरशकरेऽज्ञोरा याज्याय पृथिवीयाज्ञा पुण्यं लक्ष्मी पुण्यामेव लक्ष्मीं भागते पुण्यां लक्ष्मीं नमस्कृते यत्पुण्यं नक्षत्रं तद्भक्तवेदावनिशं यदा वे सूर्यमुखेति अथ नक्षत्रं नैति तावत् सूर्यो गच्छेदेतो यत्र जगन्यं पश्येदेतो तावत् कृतकार्यं स्यात् पुण्याः एव कृते तानि वा एतानि नक्षत्राणि यान्येव नक्षत्राणि तेषु कृतकार्यं स्यात् पुण्याः एव कृते अस्मिन् देवालये श्रावणमासा भौमवासरप्रयुक्ता मंगलगौरी प्रीत्यर्थे श्री सूक्त धन्वन्तरी आयुष्य होमाख्यस्य कर्मणः पुण्याः भवन्तो ब्रुवन्तो ओम पुण्याः अस्य कर्मणः पुण्याः भवन्तो ब्रुवन्तो ओम संकल्पित कर्मणः पुण्याः भवन्तो ब्रुवन्तो स्वस्तये वायुपुरामहे समं दस्तभवनस्य गस्पते परमतं धर्मकर्तृत्वये क्रियादित्यादो भवन्तः आदित्योदयीय पक्षे वेदस्तस्या प्रीतिवच्छां सुखपुण्यं दस्वस्ये प्रेमदस्वस्त्यं दस्वस्त्यन्ते तस्य नैन्द्रो वधश्रवाः तस्य न पूजा विश्ववेदाः तस्य नस्ताक्षयो अरिष्टनेमि तस्य नामरतदातु अष्टो देवाः सौम्यासः दशरो देवीर्दासरिष्ठाः ते यज्ञम्बां प्रस्तादो संवत्सरेण भवतस्वस्ति ओम भक्तजनानां भक्तजनप्रतिनिधि मया करिष्यमाणः संकल्पिता धन्वन्तरी श्री सूक्त आयुष्य होमाख्याय कर्मणे
आयुष्मदे स्वस्ति भवन्तो भवन्तो आयुष्मदे स्वस्ति अस्य कर्मणे आयुष्मदे भवन्तो भवन्तो आयुष्मदे स्वस्ति संकल्पकर्मणे आयुष्मदे भवन्तो भवन्तो आयुष्मदे स्वस्ति प्रध्यामस्तं तनयामवायमानमन्त्रं दर्दयोपजातं जानवकं मर्गोजोतरा भूतां जोष्णाकामप्राः सर्वानन्दयामितं वैदे जबरस्तापयोच्छन्दोमिन्दो क्षरवृत्ताजायया सर्वतो द्वादशां प्रभूया सर्वामतिमार्धनोति सर्वामतिमार्धनोति एवं वेदाध्यात्मं येन मदव्याकृतं देवमितभेजन्नात्मनो राधामजाप्रयुक्तः चिरञ्जीवेव शरीराः त्रीणि देवानां उद्धानि त्रीणि छन्दागं त्रीणि प्रिये लोकाः प्रध्यानवीर्यलोके प्रतिष्ठति अस्मिन् देवालये सङ्कल्पिता श्रावणमासा प्रयुक्ता श्रावणमासा भौमवादप्रयुक्ता सङ्कल्पिता श्रीसूक्ता तथा च धन्वन्तरि आयुष्य होम कुङ्कुमार्चनाख्यस्य कर्मणः वृद्धिं भवन्तो भवन्तो कर्मरुध्यता अस्य कर्मणः वृद्धिं भवन्तो भवन्तो कर्मरुध्यता संकल्पितकर्मणः वृद्धिं भवन्तो भवन्तो कर्मरुध्यतां प्रियजातश्रयान्द्रियाश्रयं वयोभ्यो जाते श्रियं पदानामृतमाय भवन् सत्यागतावृद्रोहोदयेवेन्दश्रयामानता संततमजावृत्तिं सन्तत्येवन्दीरे प्रजापतिरेवं वेद यस्मिन् ब्रह्मां विजय सर्वमेतो अमण्डलोकमलमुधर्मं तन्नो नक्षत्रमभेदित्यागिन्द्राभरणीयमानमहे पुण्यमन्त्रं मे गोपाल यवजयश्रेभिराजयोगस्सामार्गयोगं वेदागिर्वेदाम् अस्मिन् देवालये संकल्पितकर्मणः श्रीस्त्रवन्तो वृन्दो अस्तश्रीः संकल्पितकर्मणः श्रीस्त्रवन्तो वृन्दो अस्तश्रीः अस्य कर्मणः श्रीस्त्रवन्तो वृन्दो अस्तश्री परशतसम्पूर्णमस्तु मङ्गलानि भवन्तु शान्तिर्पुण्यर्तुष्टास्तु विश्वस्य कल्याणमस्तु विपदचतुष्पदाञ्च क्षेमोऽस्तु क्षेमो तथा च अनेक कर्माङ्गदेवता धन्वन्तरी सहिता लक्ष्मी समेता आयुर्देवता प्रीयन्ता मंगलगौरी प्रियेतां शुक्रेभिर्निर्जातुम्बानुं पुराणकविप्रदेशोजर्पदात्पर्यागमान्त्र्यो वीरे भवेर्नूनाः तत्प्रेश्लोको भगीतारवदत्तस्यावदन्ते आदित्यस्य कामप्रेरिष्मे देवा सभावद इति सङ्कल्पितकर्मणः कल्याणं भवन्ति भवन्तो भवन्तो अस्तु कल्याणम् अस्य कर्मणः कल्याणं भवन्ति भवन्तो भवन्तो अस्तु कल्याणम् संकल्पितकर्मणः कल्याणं भवन्ति भवन्तो भवन्तो अस्तु कल्याणम् उत्तरकलशं दक्षिणहस्ते दक्षिणकलशं वामहस्ते गृहीत्वा ताभ्यां ओम वास्तोते ओम भूर्भुवस्सुवः ओम वास्तोते प्रजाने कस्मान् स्वावेदोमनमेव भवानः तद्वेन प्रदन्नां जुषास्पशन्नकेतुपरे दुरित्रे वास्तोते जन्मजा समुदाय क्षेत्रमजा गात्रत्या आवाक्ष्यं देवदेवत्नो लिम्बादुत्तरितानः अभिवः वास्तोते एक्ष्वारूपान् एदिनः शुभं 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 शुभम् ओम भूर्भुवस्सुवः आपरिद्भः ओम श्रीव हव्यामृत श्रीरामं श्रीमुनाम्यद्भरगुणिभ्यः हृदय प्रत्युपदापाग्निजन्मानुजयपावकाः अग्निशुचिप्रतितमशुजविप्रशुचिकवे विजयरोगिताहुतः उदत्तेन्द्रियप्रतिप्राधारन्तेन्द्रे तवज्योतिकशक्तिजः एतवानिन्द्रं स्तवाः बुद्धं युद्धैर्दाम्नाः शुद्धैर्दैवाः रुद्रां युद्धारशैवान् मत्तो इन्द्रशुद्धो नागशुद्धशुद्धाविरगृहे शुद्धोरैन्द्राहारगुद्धमोत्तम्यः इंद्रशुद्धोऽग्निमाहारगुद्धोरत्नाः नन्देः शुद्धोवृतानि जिघ्रगुद्धोपालुन्दानि धर्मसेवं ब्राह्मणे देवं मित्रेण आत्मानं प्रत्येकः तेन भावमान्य पुरतः राजावन्तिमित्रं चिरोद्यामग्निर्णयं तेन ब्रह्मनिलोयं बोधं ब्रह्मपरिवेन्द्रसुरैर्नामापनादो रामसत्यावसनीयाः नमो राजाः प्रणामकालमाजातवेदापोजयत्यापनादो राज्यान् देवान् देवा देवाद्यो मानयन्तां दक्षिणायां दिशमादाः पितरो मानयन्तां अभौपस्पृश्या प्रतीच्यां दिजुगाभ्यो मानयन्तां पुरीनीचानिचारोदधयोपन्त्यो मानयन्तां मूर्धायां यज्ञसंवत्सरं यज्ञमधर्मानयन्तामेतेभ्यो ब्राह्मणेभ्यो नानागोत्रेभ्यो नानानामभ्यलक्ष्मीनारायणमाभैक्तादित्यादिमङ्गलस्वरूपेभ्यः तस्य पुण्यावादमन्त्रदप्रकिरमणदोत्साहवर्गधरण्यं तुभ्यहं सम्प्रददे नमः ओम तेन तारिक्षामरिमहाभूतं पाठं देवताः नामभ्रग्नमिन्द्र सर्वमत्सप्रतिरोनामिमारहेम अगमोमजमाग्निरसङ्गेन सत्यावादयं प्रदाताख्यं भगवानशरणं प्रपद्ये बालेवैन्नास्तो शुभं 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 आवजिद्भावोगेजीराभोमि पदानि आवसर्वसगजी सात्ते गुणन्तरेजम् आवयामीं गीता भोगेभेजन्तेजनेवास्ते करोति सर्वमायुरेति पर्याप्त्यान्तराजा कर्मस्तमो रामरुत्तमः सर्वस्याप्ते
सर्वमेव तेनाप्नोति सर्वमेव तेनाप्नोति सर्वं जयति शतमानं भवति सदायु पुरुषसेन्द्रिय आयुष्येवेन्द्रिये प्रतिष्ठति अवस्पृश्य तस्ते पुण्याः वादनफलवृद्धिरस्ते भवन्तो तस्ते पुण्याः वादनफलवृद्धिरस्तु अथ मातृका पूजनं हिरण्यदेव हिरण्यनान्दी समाराधनं करिष्ये विष्णु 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 ओम भवस्वः ओम गौरी नमः ओम गौरी मावाहयामि ओम पद्मा गौरी नमः गौरी गौरी मावाहयामि पद्मायै नमः पद्मा मावाहयामि शच्ये नमः शच्ये मावाहयामि मेधायै नमः मेधा मावाहयामि सावित्र्यै नमः सावित्री मावाहयामि विजयायै नमः विजया मावाहयामि जयायै नमः जया मावाहयामि देवसेनायै नमः देवसेना मावाहयामि सुधायै नमः सुधा मावाहयामि स्वाहायै नमः स्वाहा मावाहयामि मातुभ्यो नमः मातुः मावाहयामि लोकमातुभ्यो नमः लोकमातुः मावाहयामि धृत्येर्माधृतिमावाहयामि तुष्टिर्माधृतिमावाहयामि पुष्टिर्मापुष्टिमावाहयामि ग्रामदेवताय नमः ग्रामदेवतामावाहयामि ग्राम्ये नमः ग्राम्येमावाहयामि माहेश्वर्ये नमः माहेश्वरीमावाहयामि कौमार्ये नमः कौमारीमावाहयामि वैष्णव्ये नमः वैष्णवीमावाहयामि वाराह्ये नमः वाराहीमावाहयामि इन्द्राण्ये नमः इन्द्राणीमावाहयामि चामुण्डाय नमः चामुण्डामावाहयामि दुर्गायै नमः दुर्गामावाहयामि गणपतये नमः गणपतिमावाहयामि क्षेत्रपालाय नमः क्षेत्रपालमावाहयामि वास्तवपतये नमः वास्तवदिमावाहयामि स्थापयामि पूजयामि नर्य प्रजाम्ये गोपायामि स्वागतिपदे जाताञ्जलिजमानाञ्जामृतस्य प्रतिष्ठानुप्रतिष्ठमस्तौ गौर्याद्यावाच्यवदाभ्यो नमः ध्यायामि गौर्याद्यावाच्यवदाभ्यो नमः वाहयामि गौर्याद्यावाच्यवदाभ्यो नमः आसनं समर्पयामि गौर्याद्यावाच्यवदाभ्यो नमः भाग्यं समर्पयामि गौर्याद्यावाच्यवदाभ्यो नमः अर्घ्यं समर्पयामि गौर्याद्यावाच्यवदाभ्यो नमः आचमनीयं समर्पयामि गौर्याद्यावाच्यवदाभ्यो नमो नमः गन्धान्धारयामि हरिद्रं कुमारद्रव्याणि पुष्पाक्षतानि समर्पयामि गौर्यै नमः पद्मायै नमः नित्यै नमः मेधायै नमः सावित्र्यै नमः विजयायै नमः जयायै नमः देवसेनायै नमः सुधायै नमः स्वाहायै नमः मातृभ्यो नमः लोकमातृभ्यो नमः धृत्यै नमः तुष्ट्यै नमः पुष्ट्यै नमः ग्रामदेवतायै नमः ब्राह्मणे नमः माहेश्वर्यै नमः कौमार्यै नमः वैष्णव्यै नमः वाराह्यै नमः इन्द्राण्यै नमः चामुण्डायै नमो नमः ओं भवस्वः नानाविधपरिमलपत्र पुष्पाक्षतानि समर्पयामि धूपं समर्पयामि कामिदीपं दर्शयामि नैवेद्यम् रोक्ष्या परिचित्या गौर्याद्यावाच्यवदाभ्यो नमो नमः अग्निफले हरिद्रवेदयामि प्राणाय स्वाहा वाराय स्वाहा व्यानाय स्वाहा प्रदानाय स्वाहा स्वानाय स्वाहा ब्रह्मणे नमः मध्ये मध्ये अकलपानीं समर्पयामि प्रदापदान्तरापदं समर्पयामि प्रक्षालयामि पादौ प्रक्षालयामि आचमनीयं समर्पयामि गौर्याद्यावाच्यवदाभ्यो नमः संधर्वदत्तात्मने ताम्बूलात् सर्वोपचारपूजां समर्पयामि अनेन गौर्याद्यावाच्यवदावाहनस्थापनपूजनेन गौर्याद्यावाच्यवदा प्रीयन्ताम् आयान्तमानसर्वा पूजां कुर्वन्तकामदाः कुलधर्मार्जानित्यं प्रसन्नाः कुलसुबुद्धये इति सम्प्रार्थ्य देवहिरण्यनान्दी समाराधने योगः अक्षत्रयुः सत्यापदं जगाविश्वे देवाः नान्दिमुखाः मरुदनकयु मुरिया రెండోది ఓం సోమాదేవి విగ్రహానంది ముఖాః యమాదేవి విగ్రహానంది ముఖాః
अतिश्वातादि विवाहानि विग्रहानानि मुखाः सत्यापसंजगा विश्वे देवानानि मुखाः नमः भूर्भुवस्सुवः इदं पप्पाच्यं स्वाहा महेन्द्रवृत्ति सोमादेवस्य विग्रहानानि मुखाः भूर्भुवस्सुवः इदं पप्पाच्यं स्वाहा महेन्द्रवृत्ति यमादेवस्य विग्रहानानि मुखाः भूर्भुवस्सुवः इदं पप्पाच्यं स्वाहा महेन्द्रवृत्ति अतिश्वातादि विवाहानानि विग्रहानानि मुखाः भूर्भुवस्सुवः इदं पप्पाच्यं स्वाहा नमय्यञ्च वृद्धिः ओम सत्यम विषय देवानां देवका भूर्भुवस्सुवः इदं आदनगन्धादिविदात्मकं स्वाहा महेन्द्रवृत्ति सोमादेव विद्वानां देवका भूर्भुवस्सुवः इदं आदनगन्धादिविदात्मकं स्वाहा महेन्द्रवृत्ति यमादेव विद्वानां देवका नादिवका भूर्भुवस्सुवः इदं आदनगन्धादिविदात्मकं स्वाहा महेन्द्रवृत्ति अतिश्लाकादिक विवाहानां देवग्रहानां देवका भूर्भुवस्सुवः इदं आदनगन्धादिविदात्मकं स्वाहा महेन्द्रवृत्ति चलदा गौरियादि सर्वसमात्रः ब्राह्म्यात्मात्र गणपत्याद्या चत्वाराणां देवका भूर्भुवस्सुवः इदं ब्राह्मणो गौरियादि सर्वसमात्रः ब्राह्म्यात्मात्र गणपत्याद्या चत्वाराणां देवका भूर्भुवस्सुवः इदं ब्राह्मणभोजनपर्याप्तम् आमानस्ताने गन्धजामहारगतिं स्वाहा महेन्द्रवृत्ति सत्यापसंजगाग्ने देवानां देवका भूर्भुवस्सुवः इदं ब्राह्मणभोजनपर्याप्तम् आमानस्ताने गन्धजामहारगतिं स्वाहा महेन्द्रवृत्ति सोमादेव विद्रानां देवका भूर्भुवस्सुवः इदं ब्राह्मणभोजनपर्याप्तम् आमानस्ताने गन्धजामहारगतिं स्वाहा महेन्द्रवृत्ति यमादेव विद्रानां देवका भूर्भुवस्सुवः इदं ब्राह्मणभोजनपर्याप्तम् आमानस्ताने गन्धजामहारगतिं स्वाहा महेन्द्रवृत्ति अतिश्लाकादिक विवाहानां विद्रानां देवका भूर्भुवस्सुवः इदं ब्राह्मणभोजनपर्याप्तम् आमानस्ताने गन्धजामहारगतिं स्वाहा महेन्द्रवृत्ति उपासते वागदादरपमानायेन्द्रदेवान्यकदेवदेवो नामयोधरवाणस्यो देवं देवागदेवयोधनं पुवसङ्करेन्द्रागणपरपादत्रादिज्ञां प्रवेदनामदेवनाया प्रभुत्रेणे सोमामाजगालमर्तान्तन् देवरन्द्रगस्कं मुरेनामधावाधावनामधूपसनान्ति सर्वदापरेन्द्रविदान्यक्ष्वादापरगदाभुवन्तावान्तैजमतनाथं वयक्तस्यापदयोरयीनां प्रपसनान्ति श्राद्धपरधपते राक्षामायदृष्टिव्यावहार्यद्रव्यं दातुम् आमुत्सृजेत् रंगदेवतानमोदना फकीरावादने योगः भोगिरजेहि अधिरजेहि सरस्वत्येहि अजयेहि शोभनगुं शोभनं षट्सु षट्सु वासेषु शोभनं भवतु शोभनफलावाप्तिरस्तु अनेन देवहिरण्यनान्दीसमाराधनेन देवादिभिरः प्रीयन्तां नमः नमः तत्सब्रह्मार्पणमस्तु पूजा इत्यादि पूजां करिष्ये गन्धर्व्यासने गन्धं समर्पयामि अम्माकादुत्तासने पुष्पं समर्पयामि दूरवाङ्कुरान् समर्पयामि सत्यव्रमश्रे देवादिदेवेभ्यो देवेभ्यो नमः सोमादयो यत्रेभ्यो नमः यमादयो यत्रेभ्यो नमः अतिश्वातादिकव्यवाहनादयो पितृभ्यो नमः पुष्पं समर्पयामि धूपं समर्पयामि रक्ते दत्तात्रे दीपं समर्पयामि मम प्रदत्तात्रे अमृतनैवेद्यं सर्वफले अग्रेयामि प्राणापानोदानसमानादं दत्तात्रे ताम्बूलात् सर्वोपचारपूजां समर्पयामि नमो नमः अनित्यादि पूजने प्रियन्तां ब्रह्मार्पणमस्तु अथ पञ्चगव्यमेन प्रोक्षणं प्राशनं करिष्ये ओम भवस्वः गायत्र्या गोमूत्रं निक्षिप्य पञ्चगव्यादित्यां देवतावाहयामि सर्वोपचार पूजार्थे अक्षतां समर्पयामि कर्पूरां कल्पयस्मि ओम भवस्वः गायत्र्या गोमूत्रं गन्धद्वाराणि गोमयं गन्धद्वारान्तरादशान्तिमुटाङ्गेजने वेदरें तरहोदानान्तामेव प्रेतिम् आप्याय सुधगैर्देवतसवर्णिवावादस्तदङ्गते अधिक्रामकालं जिज्ञारजोतवाजनादरभिरामकागतायोमुदारजोक्रमसंयोगदेवदेवस्तविदं चित्रविक्रमदन्तुगेतरञ्जे देवस्य पादपत्रेणोर्वाभ्यां पूर्णोदाभ्यामानदेहि कुशोदकं निक्षिप्य प्रणवेन आलोढ्य यज्ञकाष्ठेन निर्मन्थ्य अवौपस्पृश्य सविदारमावाक्य
तन्नात्मानं दियो धर्मादिगोचरः प्रेरयते कर्गत्रेणुवासुदानमावाहयामि धर्मोपचारपूजार्थे गन्धं पुष्पं धूपं दीपं नैवेद्यं ताम्बूलं च नमः दशवारं गायत्रीं जपेत् तीर्थाన్ని తీసుకెళ్ళి దాంట్లో పాలలో తీర్థం తీసుకుంటే పాలు పెద్దరికి గుడిగా పాలను తీర్థం మార్గం ఈ మండపం చేసేసి మండపం మీద పర్వతి మీద సామాగ్రి మీద యజమానుడి మీద హోమగొడ్డ మీద పచ్చడి చేసి ओम विष्णुर्विष्णुर्विष्णुर्विष्णुः भवस्वः समुद्रज्येष्ठासरसमध्यात्मनानायन्निर्यमानाः इन्द्राय इन्द्रोयावतिरेव शवोरातापो देवी हेमामवन्तो या आपो दिव्यावदवास्तवन्ति गणत्रीमावदवास्वानित्या रुद्रार्थायाश्चयपालकास्तापो देवी हेमामवन्तो या साम्राजावरुणोयावध्ये वेदत्यानदेव पश्यन्जनानाम् अधोक्षतश्रियोया पालकास्तापो देवी हेमामवन्तो या राजावरुणोयातो मनुष्येरे देवाया तदुर्जम्मन् देवी शिवाग्रोया प्रत्यप्रविष्टातापो देवी हेमवन्तो त्रायन्ताभ्य देवात्रायतां मरुदां ग्रहात्रायन्तां विश्वा भूतानि यथायमरवा असदो आपरिद्धावो भेदीगावो मीवजातनि आवसरुसगीर्ताते कुर्वन्तभेजमन्ताभ्यां सजागाभ्यां जिह्वा बालपुरोहि अनावैतुभ्यां बालाभ्यां प्रजापति इमाः पश्चिमतमाः इमाः सर्वस्य भेजी इमा राक्षस्य वर्धनी इमा राक्षसवताराः या भेद्रपविष्यन्त प्रजापतिस्वामं राजानं परिणित्यमन्तारक्तरिञ्जामित्तामहं राज्ञा त्वमधिराजो भवेहात्महान्तम्पामहीनां मुद्राजन्दर्शनीनां देवी जनित्यजीजनभद्राजनित्यजीजनतो देवस्य पादुत्तरवेणवाभ्यां पूर्णोताभ्यामते तेजदातुर्यस्य वार्धतेन्द्रियस्य वर्तते ओम भवस्वः वर्तते देवस्य पादप्रधेनवाभ्यां पूर्णोताभ्यां तेजदातुर्यस्य वर्तसेन्द्रः इन्द्रियेणाभिज्ञानि बलाय श्रीर्देना जाया भवस्वमदाये गोस्तु यत्पगस्ते रम्बावं देहे कृष्णामगे राजं पंचगव्यस्यादहत्ते तिर्वेन्द्रं इति विवेद आत्मन्ये आवस्वस्य आत्मन्या ओम भवस्वः आचार्यादृत्विक्वरणं करिष्ये ओम बृहस्पते दर्पोदये कुंदकुंजसंजत्संदरा कुंदकुंजजाति वर्धयेन महादेव लोभकार परिवारिकी वर्धयेन महादेव लोभकार विश्वये रमणमदुदेवाः आचार्यस्तु यथा स्वर्गे शक्रादीनां बृहस्पतिः तथा त्वं ममानन्दि यज्ञेऽस्मिन् आचार्यो भव सुव्रता अस्मिन् देवालये भक्तजन प्रतिनिधि संकल्पित श्रावणमास प्रयुक्त होमवासरे महाकाली महालक्ष्मी महागणपति प्रीत्यर्थे हेलो मंगलगौरी प्रीत्यर्थे श्री सूक्त हेलो धन्वंतरि हेलो आयुष्य होम कौन सहित गौरी प्रीत्यर्थे कुंकुमा हाँ भाई मैं इवनिंग तक पेमेंट कर देता हूँ नहीं मैं थोड़ा बिजी हूँ इवनिंग तक कर देता हूँ मैं पेमेंट इवनिंग 5 o'clock हाँ ठीक है मैं कर देता हूँ हाँ 2 बजे तक कर दे तुम 2 बजे तक कर दे तुम यज्ञेऽस्मिन् ब्रह्मा भवद्विजोत्तमा अनेन राजा ओं भूर्भुवः स्वः
ऋत्विग्वर्णं ऋत्विजश्च दया पूर्वं शक्रादीनां मुखे भवेत् यूयं तथा मे भवतार्तिजोऽर्हथ सत्तमा अस्य यागस्य निष्पत्तौ च परे अस्य यागस्य निष्पत्तौ भवन्तः अभ्यर्थिता मया सुप्रसन्नाः प्रकुर्वन्तु कर्मेदं विधिपूर्वको भव पूर्वे नान्दीशोभदेवताभ्यो नमः गौर्यादिषोडशमात्राभ्यां तथा च पञ्चगव्यादित्रे नमः यथास्थानं प्रतिष्ठापयामि शोभनार्थे क्षेमाय पुनरागमनाय च अथ मण्डपदेवता मुख्यदेवता आवाहन स्थापन पूजने विनियोगः तदंगा पंचगव्य जिडुदुर करतांगदा ओम अग्निस्थापने विनियोगः ओम अश्मन्नोर्जं पर्वते श्रियाणां वादे वर्जन्ये वर्णसृष्मे अध्यबोधेभ्यो वनस्पतिभ्यो सम्प्रदान्तान्नगरमोर्जं दत्तमरदस्तकं प्रदानाः अश्मक्कुस्ते क्षतमुन्ते वृक्षदिगं विष्मः समुद्रस्य पावारयात्ने परिव्यजामसि पावको अस्मभ्यं शुभो भव हिमस्य पाजनायुनात्ने परिव्यजामसि पावको अस्मभ्यं शुभो भव उपज्मन्नुपवेददेवत्तरं नदीश्वा अग्ने विष्णमभामसि मण्डूकिताभिरागेदेवन्नो विज्ञं पावकवर्णकं शिवं कृधि पावकादित्याकुवा छामन्नुजबदोनभावना पूर्वन्नयामन्नेरजस्तिरोर्णहायोघ्ने तदप्रशानो अजरः अग्ने पावकरोजनामन्त्रया देवजिह्वया आदेवानवक्षयक्षिजा तनः पावकती दिवोक्ते देवागुम्यावः उपयज्ञं भविष्यनः अपागजन्यजनगुं समुद्रस्य निवेशनम् अन्यन्ते अस्मत्तमन्तहेतयः पावको अस्मभ्यं शुभो भव नमस्ते हरते शोचिते नमस्ते स्पर्शिषे अन्यन्ते अस्मत्तमन्तहेतयः पावको अस्मभ्यं शुभो भव वृषदेवड वृषदेवट्परिषदेवट्परिषदेवत्सपर्विदेवड ये देवा देवानां यज्ञियानागं संवत्सरेण उपभागमासरे अहुदादो विशो यज्ञे अस्मिन् स्वयं जुहोत्तमवदनोकृतस्य ये देवा देवेश्वर देवोत्तमाजने ब्रह्मणत्वरेतारोऽस्य एभ्यो नन्ते उपदेधा माकिञ्चननते दिवो न पृथिव्या अधिर्जुजो प्राणदा पानदा व्यानदा चक्षुर्दा प्रचोदा वरिगोदाः अन्यन्ते अस्मत्तमन्तयते पावकास्मभ्यं शुभो भव अग्निस्तिग्मे योजायं तद्विश्वन्यत्रिणम् अग्निर्नामप्रदेरयं सैनानीकेन सुमित्रोऽस्मे यष्टा देवागमाविष्टस्वस्ति अदभ्यो गोपामदनं परस्पाग्नेत्युमदुदरे वद्दिधीः ॐ भूर्भुवस्सुवः अथ पीठपूजां करिष्ये ॐ पीठमध्याधारसिद्धे नमः मूर्धकृत्ये नमः कूर्माय नमः आनन्दाय नमः मध्यदिच्छक्ते नमः कौण्डरण्ये नमः योगत्ये नमः कलात्मिकाय नमः द्वादशकलात्मने सूर्यमण्डलाय नमः षोडशकलात्मने मध्यमण्डलाय नवदशकलात्मने नमः मध्यदिच्छक्ते नमः कौण्डरण्ये नमः योगत्ये नमः कलात्मिकाय नमो नमः इति पीठपूजां पूर्वद्वारे द्वारस्ये नमः धात्रे नमः विधात्रे नमः रत्नलक्ष्मी नमः रत्नद्वारे द्वारस्ये नमः चण्डाय नमः प्रदण्डाय नमः लक्ष्मी नमः पश्चिमद्वारे द्वारस्ये नमः दिजाय नमः विजयाय नमः लक्ष्मी नमः उत्तरद्वारे द्वारस्ये नमः बलाय नमः प्रबलाय नमः महालक्ष्मी नमः मध्ये करजालिदा धन्वन्तरे मध्ये मंगलगौरी नमः महालक्ष्मी नमः तद्दातुका उत्तरे तदुत्तरे धन्वन्तरे देवताभ्यो नमः आयुर्देवताभ्यो नमो नमः मंगलगौर्यै नमो नमः विष्णु पूर्वोच्चदेवग्रहघण्टायां च भजतो गजमानस्य दह कुटुम्बस्य सभान्तवस्य भक्तजनानां च देशं च अस्मिन् देशे स्थिता सकल सांक्रमिकव्याधिनिवृत्तिद्वारा करोनानामकव्याधिनिवृत्त्यर्थं द्विपददुष्पदां च शान्त्यर्थं मम आत्मनः श्रुतिस्मृतिपुराणोक्तफलावाप्तये अखिल पापक्षयपूर्वक धर्मार्थ काममोक्ष चतुर्विध पुरुषार्थद्वारा श्री परमेश्वर प्रीत्यर्थं आदित्यादीनां नवानां ग्रहाणाम् आनुकूल्यतादित्यर्थं ये ये ग्रहाः अरिष्टस्थाने स्थिता तेषां ग्रहाणां शुभफलावाप्त्यर्थं ये ये ग्रहाः शुभस्थाने स्थिता तेषां ग्रहाणाम् अत्यन्ताधिशुभफल एकादशस्थानफलावाप्त्यर्थं भौम अंतरिक्ष दिव्य महोत्पाद दुष्टप्रदुष्य गुण आगामी सूचिता वर्तमाना वर्तिज्यमाना सकलारित परिहारार्थम आध्यात्मिक आदि भौतिक आदि दैविक नव नव जनित तापत्रय निवारणार्थम जन्म नक्षत्रे अस्मिन् भक्तजनानां च जन्म नक्षत्र जन्म राशि नाम नक्षत्र नाम राशि वजाच जन्मानुजन्म त्रिजन्म नक्षत्र संधि वजाच राशि संधि वजाच
नवग्रह भावग्रह लत्ताग्रह सर्वतो भद्रमण्डलवशाच्च अष्टकचक्रवशाच्च जन्मदशा अंतर्दशा अंतरांतर्दशा सूक्ष्मदशा प्राणदशवशाच्च वक्षग्रह मासग्रह तत्वत्सरग्रहादिषु ये ग्रहाः अरिष्टस्थाने स्थिता तैस्ते हि ग्रहे क्रियमाण कृष्यमाण दुष्टारिष्टदोषपरिहारार्थं कालमृत्युशर्करव्याधि शर्कराव्याधि अर्बुद रक्तपित्त हृदयस्तम्भना समस्तव्याधि प्रजमनद्वारा वज्रवत्सुषकायतापूर्वक वेदोक्तं शतवत्सराधिकं पर्यन्तम् आयुर्विद्यर्थं धनकनकवस्तुवाहन सुतक्षेत्र पशुपालाख्य अष्टैश्वर्याभिवृद्ध्यर्थं यजमानानां च भक्तजनानां देशे देशोऽयञ्च अमुक करोना नामक व्याधिनिवृत्त्यर्थं संघातमननिवृत्तिद्वारा अनिवा व्याधिनिवृत्त्यर्थं च सोमारुद्रानुग्रहेण पूर्ववैभवतादित्यर्थं मङ्गलगौरी देवताप्रीत्यर्थं तथा च श्रीसूक्त होम श्रीसूक्त धन्वन्तरि आयुष्य होमाख्यं कर्म करिष्ये तदङ्गविहित मंडप देवता आवाहन स्थापन पूजन च करिष्ये तदंग पुरुष सूक्त न्यासे विनियोगः ओम धातु नीलजापुजारात्राख्य सहस्रवादनं विष्णुर्वा अत्यधिष्ठितजान्तरम् ओम ओम भवस्वः पादयोः प्रजयवेदकुत्रमपिङ्गधोरिकणहोयं मुदां प्रजानहरण्यनाटवन्दजङ्कयोः यदावान् श्रीमादोजायाकृतपूर्जावादोः कृष्णाभूतानि निवासस्यामृङ्गमे जानवोः निवादोः प्रजावादोः क्रियाः प्रार्थनार्थावश्यकं साधनानशनेन विपूर्वोः तस्मात् द्रढजागताविराजते पूर्वजातावत्यर्थवच्चात्ममुदतः प्रशनयोः यत्प्रजनविजादेवाविमुदन्तावत्तवस्याजिताजं ग्रीष्मयद्भश्यरद्धभिः कट्यैः नमः तयज्ञं परयप्रोगं वत्तात्यादं प्रदयात् सप्तकृताः देवागतिजन्मं वानानमत्तपूर्वजन्नाभ्ये नमः ओम भवस्वः तस्मात् जिज्ञासर्वधारं प्रदानं योगसागि देवालयानो आरण्याग्राम्याशे हृदयाग्रमः तस्मात् जिज्ञासर्वधारं सामान्यजनशब्दाकं सजन तस्मात् तस्मात् जायतास्तनयोः तस्मात् श्लाघायन्ताय गजोभ्यन्तः गावो तस्मात् जाता जामया वाक्वोः यत्पुरुषं यद्रोगधाव्य कर्मस्य भवाहो कावुरुबाला उज्जयि मुखाय नमः ब्राह्मणो समगमातिर्बाहुराज्ञप्रतः गुरुं सिद्धेशाभ्याकृतोद्रोह जागदानिकृतोः चन्द्रमातुको जातानिकृतो सूर्यो जातामुखान्तजातचा प्राणान्तागजायताकृतयोः नाभ्यासन्तरिक्षं ज्येष्ठोऽद्योन्मूर्ताभ्यां भगवतस्वत्रदायोदात्मकर्मेण भुवोः वेदाहमेतं पुरुषं महान्तम् आचरणमरुत्पादद्रवालोपानित्यधिरनामारूपाभ्यवद्रगतात्रेवेलाडाय नमः यज्ञेन यजमिदेवाः तान्समढ्वान्यादन्तेहनाक्तिमानसन्ते यत्रपूर्वेदाभ्यासदेवाः शिरसे नमः ओम रक्षोहणवरगानं प्रोक्षां वैष्णवान् रक्षोहणवरगानं वैष्णवान् योगव्यासन्तेष यवजारादि रक्षोहणवरगानं पुष्णां वैष्णवान् रक्षोहणवरगानं विजयं वैष्णवान् रक्षोहणवरगानं विजां वैष्णवे रक्षोहणवरगानं वरियोहां वैष्णवे रक्षोहणवरगानं परिस्नां वैष्णवे रक्षोहणवरगानं वैष्णवे वृन्नति प्रग्रावारोधे निद्राय पादमदा अवतन्ते भूतानि भूताभूताय भूतान्तरिक्षाय भूतादिभूताय भूतान्तकर्तास्तेनज्वाक्या अपक्रांत भूताद्यापजाता प्रमदो सर्वे धर्मविरोधेन ब्रह्मकर्मणमारभे तत्तं बोधानमाश्रितः स्थानं त्यक्त्वा तत्रगतं भूतप्रतिजात्यापक्रांताक्ता स्थानादास्थानादस्मात् प्रजन्मन्यत् स्वीकरोमि भुवन्ति मम भूतानि राक्षसा वापि यत्र तिष्ठन्ति केचन सर्वे शब्दो यज्ञकर्ता यज्ञमन्त्रकरोम्यहं देवायान्तु याधानावयान्तो विष्णो देवगणं रक्षस्व भूमो प्रादेशं कुर्यात् अथ देवता आवाहनम् ओम युमे वर्णश्रेय विद्याने तामसराजे कुंभध्वजे भूभोगात्मावं भवस्वाहं ध्यायामि कुंभध्वजे भूभोगात्मावं भवस्वाहर्णमावाहयामि स्थापयामि पूजयामि धन्यवादयामि ओम कमले कमला ओम ह्रीं श्रीं कमले कमलारये प्रतीरपुरीसा ओम ह्रीं ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलारये प्रतीरप्रतीसा श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः महालक्ष्म्यै च विद्महे महादेव्यै च
श्रियं देवं वैद्वेनमा देवजुतां काम गौतमरामण्य प्राकारा मात्रादुलं देवतां तपयं देवतेतां तुलनान्तां योग वेदें चन्द्रां प्रभादां सागरं देवतें लोके देवजुतां दारान्तां पत्नी नेत्रं महात्मते लक्ष्मी देवतां पामुणे आदित्यवर्णे तपदोजातवनं प्रथमो विक्रोधविवाद सर्वान्तदां तमायान्तरागाज भाग्या लक्ष्मी होगे तमान्ते तकके जमनादाः भूतोत्तरा प्रत्यंगेतु संतान में कितवादा राजेतां लक्ष्मीर्ना जान्यं अभवत प्रत्यंजातवानन्दमे घातक तद्वारान्तरा दर्शानि चिमटांगरेतने मेजलेयं करभूतानान्तामेव कैत्यं मनसक्कामागोदिपात् सत्यमति कवजोला गुरुपन्नस्य वैद्यते लांगजा कर्तमेन प्रजाबोधामगतं भवकतमाजीं बाधेने गणे मातरं वन्दमाने मां श्रीकृष्णस्निग्धानि केतुं तमे गृहं देवीं मातरं बाधेने गृहे आर्द्रां पुष्करणीं कृत्यं सुवर्णां मारणीं सूर्यामण्ये लक्ष्मीं जातवे धर्मावः आर्द्राय करणीं वृद्धिं पिङ्गलां तदानीं चन्द्राग्ने लक्ष्मीं जातवे धर्मावः तां महावः जातवे लक्ष्मीकामैः यस्यामरं प्रभोदङ्गावदाप्यो स्वाहा विन्देयं पुरुषानहम् ओम भूर्भुवः भवस्वः अस्मिन् कुम्भे महालक्ष्मीं ध्यायामि ओम भूर्भुवस्वः महालक्ष्मीं आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओम गौरी महागौरी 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 आवाहयामि प्रणो देवी सत्यवाजे भवानी धीरामवती महाभक्ति ध्यायामि महाभक्तिं आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओम नमो भगवते धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रिलोकनाथाय विष्णवे स्वाहा ओम भूर्भुवः ओम भूर्भुवस्वः धन्वन्तरे ध्यायामि धन्वन्तरमावाहयामि स्थापयामि पूजयामि सन्निधापयामि ओम आयुर्दाग्ने हयोजानां प्रत्येको गतयोरेणे भूतभेदमादजारव्यं देवो प्रभवक्षतारेव आयुर्देव विश्वदेवतादेव निर्वरेण्यमस्ते प्राणायाय कार्यक्षममागते आयुर्दाग्ने हयोजानां प्रत्येको गतयोरेणे भूतभेदमादजारव्यं देवो प्रभवक्षतारेव आयुर्देवतां ध्यायामि आयुर्देवताम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओम सोमारुद्राभिर्हतं विशुदेवी वाजानो वैमाविवेशा आरेवा भेदान् निर्विपराजे कुञ्जेन प्रमुक्तमस्मदो सोमारुद्रागमेतान्यस्मे विश्वा तरोजभेदानदत्तमवसतं मुञ्चतन्यन्नो अस्ति तनोतङ्कृतमेनो अस्मदो ओम भूर्भुवस्वः सोमारुद्रं ध्यायामि ओम भूर्भुवस्वः सोमारुद्रमावाहयामि स्थापयामि पूजयामि सन्निधापयामि आदित्याय सोमाय मङ्गलाय भागदाय कृष्णप्रचाराय केतवे नमः आदित्याय मुग्रदेवतां ध्यायामि आदित्याय मुग्रदेवतामावाहयामि स्थापयामि पूजयामि प्राणप्रतिष्ठापनम् ओम ह्रीं क्रों यं रं लं वं शं शं वं श्रीदेवताः लक्ष्मी धन्वन्तरी आयुर्देवता सोमारदेवता प्राणाय प्राणाः ओम ह्रीं क्रों यं रं लं वं शं शं सं हं दुतः सपरिवार श्री लक्ष्मी धन्वन्तरी आयुर्देवता सोमारुद्रदेवता जीवयस्तावमां ह्रीं क्रों यं रं लं वं शं शं सं हं सहपरिवार श्री लक्ष्मी धन्वन्तरी आयुर्देवता सोमारुद्रदेवता सर्वेन्द्रियाणि हस्तानि पृथिव्यप्तेजो वायुवाकाश दत्तस्पर्शरूपरसगन्धश्रोत्रत्वक् चक्षुः जिह्वा आघ्राण वाक् पाणि पाद पायु उपस्थवचनादान विहरण विसर्गानन्दमनो बुद्धिचित्तहङ्कार ज्ञानात्म परमात्मान इहैवागत्य उच्छ्वासरूपेण सुखं चिरं तिष्ठन्तु स्वाहा ओम देवस्मात् लिखप्रप्राणे नमो देवो कुञ्जप्रश्नोदयवितरं दमनदेवयानस्ते ओम पृथ्वे प्राणात्मा प्राणानेव गदास्तान् भगवते मनोज्योतिर्धामानि पिच्छन्निकज्ञकुन्ददातो प्रभृतं विश्वे देवानि मादयन्ताम् ओम भूर्भुवस्वः ग्रहाणे कृष्णासूक्तं तत्प्रदेशमया राजानं त्वमेव तस्मात् यज्ञविदुर्भवप्रदेवग्रहाणे के नामानि कुलिग्राहिणां प्रतिष्ठा उत्तमा प्रतिष्ठा अस्मिन् कुम्भे कलामावाहनं पन्निकलामावाहयामि सोमकसूर्यकलामावाहयामि सोमकलामावाहयामि अकारकलामावाहयामि विष्णु उकारकलामावाहयामि मकारकलामावाहयामि बिन्दुकलामावाहयामि नादकलामावाहयामि इच्छाकलानाम् आवाहयामि सिद्धिकलानाम् आवाहयामि ओम ह्रीं चित्कलानाम् आवाहयामि ओम शान्तिकलानां शान्तिकलानाम्
श्रीकलामावाहयामि विधिकलामावाहयामि ओम मंगलकलामावाहयामि ओम पूर्णाकलामावाहयामि पूर्णामंगलकलामावाहयामि ओम ह्रीं ह्रों सर्वकलानां प्राणाय प्राणाः सर्वकलानां जीवहिता सर्वकलानां देवागत्य स्वस्तिगन्धर्तिष्ठन्तु स्वाहा ओम आवाहकवास्स्थापितवामण्डतवासनितवासकृतवा अमृतीकृतवासकृतन्नवा क्षमस्व आवाहनादि षट्मुद्रा मंडपदेवता आवरण पूजा करिष्ये अस्य श्री धन्वन्तरी महाविष्णु महामन्त्रस्य आपान्दनमावशिः श्री धन्वन्तरी महाविष्णु देवता दृष्टछन्दः ओम बीजं स्वाहा इत्येष जपे विनियोगः ओम नमो भगवते धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशनाय त्रिलोकनाथाय विष्णवे स्वाहा ओम नमो भगवते अंकुष्टाभ्यां नमः हृदयाय नमः ओम धन्वन्तरे गर्जनेभ्यां नमः हृदये स्वाहा अमृतकलशहस्ताय मध्यमाभ्यां नमः शिखायै विशदो सर्वामय विनाशनाय नामिकाभ्यां नमः कवचाय हुं त्रिलोकनाथाय नेत्रत्रयाय कनिष्ठिकाभ्यां नमः नेत्रत्रयाय विशदो विष्णवे स्वाहा कनिष्ठिकाभ्यां नमः नेत्रत्राय कर्मपुष्टाभ्यां नमः अस्त्राय वट भूर्भुवस्सवरमलिबन्धः ध्यानं शङ्खं चक्रजलूकां दधनमृतघटं चापि दोर्भिश्चतुर्भिः सूक्ष्मस्वच्छातिहृद्यां शुक विलसन्मौलिमुं भोजनेत्रं कालाम्भोधोज्ज्वलाङ्गं कटितटविलसच्चारुपीताम्बुरापीताम्बराढ्यं वन्दे धन्वन्तरिं निखिलगतवनप्रौढदावाग्निलीलं नमामि धन्वन्तरीमादिदेवं सुरासुरैर्वन्दितपादपद्मं लोके जलादुर्भयमृत्युनाशं दातारमीशं विविधौषधीनाम् ओम भूर्भुवस्सुवः मण्डपस्थापय प्रधानदेवताभ्यो नमो नमः ओम ध्यायामि ओम दातृजातृजातृराष्ट्रशास्त्रवर्गं विशुद्धभक्त्वातिर्जामलभ्यर्जवन्नावरणीं समन्दरस्जामन्ताकण्डे लक्ष्मीं जातृजमोनवः आवाहयामि प्रजय वेदं ध्रुवं यद्भोगिमेटमयं मुदामृतसेजानायन्नेनाद्रोहलीतां आवाहयातवेदो लक्ष्मीर्गामिनीः स्यामिन्निमित्ते यङ्गामश्वं प्रजानां सुवर्णर्तकजनेव विद्मान् समर्पयामि देवतावानसमहिमादोद्यायागुच पूजाफलोः विश्वाभूतानि कृपादस्यामृतं दिवे ओम कामदोस्तान्य प्राकारामार्जान्यरति सुप्तान्नपयते पद्मेतामन्तवर्णान्तामेव परे श्रियम् ओम भूर्भुवस्सुवः अश्वपूर्वामृतमध्यां स्थिरानप्रबोधिनीं श्रियन्देवी कुसेमादेवी विजितां पादयोः पाद्यं समर्पयामि त्रिपादं प्रजापादयोः सेवावातनादिनावश्यकतामसाधनानजनेभिः कामदोस्तान्य प्राकारामार्जान्यरति सुप्तान्नपयते पद्मेतामन्तवर्णान्तामेव परे श्रियम् हस्तयोः ऐक्यं समर्पयामि चन्द्राप्रभासां विराजन् ओम भूर्भुवस्सुवः तस्मात् विराटजागता विराजरिपूर्णजातवच्चरिता पश्चात् भौमिमथो पुरः ओम चन्द्राप्रभासां विराजन् लोके देवतां दारान्तां वत्रिणी चरणमहं प्रपद्य लक्ष्मीर्वेण सदां स्वां प्रदे मुखे आचमनीयं समर्पयामि यत्पुरुषेण विराः देवागजपदन्तावसन्तोऽस्यादिराज्यं ग्रीष्मजिद्मशरद्धरिः आदित्यवर्णेन पदोदिजातवनकृतवृक्षादविकासविभ्रान्तपदानन्दमायान्तरायागवाक्या लक्ष्मीः मधुपर्कस्थाने शुद्धजलं समर्पयामि शुद्ध आचमनीयं समर्पयामि शुद्धोदकस्नानम् ओम जातवेदसेतनाम संवरादिकितामदादिकितातनः परजदुर्गाणिश्वानाभिषन्दृदादित्येनामतिरत्नान्तरदादुर्देवमेकवदेकर्मफलचिताः दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुदर्शनसेन महात्म्ये कुम्भारयामि अस्मान् सुप्रदुर्गाणिश्वाः भोजपुत्रे कोलानुमेघवादोपागतयामिनयोः विश्वानां दुर्गः जातवेदसन्धननावादिर्दादिजन्ये ब्रह्मसागरामोऽस्माकं भोजविदातनूनां प्रदानकृतामानमुग्रमन्तिकुमे प्रमादुस्थाः
सरपल जगद्रकाम स्वाक्षाम देवो जगदादिते प्रज्ञान मेज्यो धरजना चोदान में श्री स्वांजाः ज्ञानम भेद बात भेद भगवानस्ता गोभरजतम गयंतवे इंद्रविष्णुरस्तरे मानकर्तम वृंदान अभिनवे लोकयमान इंदां काव्यायनां स्नेहकुमार नाद कुपजोरियादो सुदोरस्नानुदानं देवताजमनीयं समर्पयामि वस्त्रं सप्तास्यादं प्रदयः सप्तकृता देवागते चिन्तन्मानावद्धं पुरुषं वशम् ओम कर्तवेन प्रजाभूता देव कीर्ति चमनादापाद भूतोपराग कीर्ति मत्लादि मत्राख्य क्षदांतर प्रयामि शुद्ध बाधा पराजय ताम लक्ष्मीनादयाम यहां भूत प्रतिष्ठादर्भान देवराज यज्ञ परिज प्रोक्षन्ना प्रजंजातम कृतादे देवागिता साध्यागदे क्रिय भूमितार्थे अक्षदांतर प्रयामि शुद्ध आचमनीयं समर्पयामि ओदस्मादिज्ञान सर्वदावत्कृतं प्रदायं प्रयोगस्तागत क्रियवाज्ञानवारण्यान गाम्यान श्रीर्मे भजो लक्ष्मीर्मे निष्ठो आभरणार्थे पुष्पाक्षतानि समर्पयामि शुद्धाचमनीयं समर्पयामि ओम तस्मादिज्ञान सर्वदावत्सामादयजरे सदागं सजरे तस्माद् जागतागं तद्वारान्तरादशान्ति प्रदाक्रीणे ईश्वरेकं करभूतानां तामेव वेष्टिं गन्धान् धारयामि तस्मादश्वाजायुक्ता येकेजो कीर्तने पुष्पार्पणं तस्मादश्वाजायुक्ता येकेजो भयान्तः गावो हजरे तस्मात् जाता जावयः मनसक्कामवाकुदिम्बाच सत्यमयो भुजगाग्रोपुन सर्वे श्रेष्ठगताजा हरिद्र कुङ्कुमाक्षतवरद्रव्याणि दूर्वान् पुराणि पुष्पमालिकां पुष्पाणि समर्पयामि पुष्पाक्षते पूजयामि ओम भूर्भुवस्सुवः पुष्पाणि ओम गायत्र्यै नमः ओम जगन्मात्रै नमः ओम परब्रह्मस्वरूपिण्यै नमः परमार्थप्रदायै नमः ओम जपाय नमः ओम ब्रह्मतेजोविवर्तिन्यै नमः ओम ब्रह्मस्वरूपिण्यै नमः ओम भव्याय नमः ओम त्रिकालध्येयरूपिण्यै नमः ओम त्रिमूर्तिरूपाय नमः ओम सर्वज्ञाय नमः ओम वेदमात्रे नमः ओम मनोन्मन्ये नमः ओम बालिकाय नमः ओम तरुण्ये नमः ओम वृद्धाय नमः ओम सूर्यमण्डलवासिन्ये नमः ओम वन्देहदानवध्वंसकारिण्ये नमः ओम वृद्धाय नमः ओम सारूढाय नमः ओम प्रसारूढाय नमः ओम गरुडाय नमः ओम शुभाय नमः ओम षड्मुखिन्ये नमः ओम त्रिपदाय नमः ओम शुद्धाय नमः ओम पंचशीर्षाय नमः ओम त्रिलोचनाय नमः ओम वेदरूपाय नमः ओम त्रिविधाय नमः ओम त्रिवर्गभरदाय नमः ओम दशहस्राय नमः दशहस्राय नमः ओम चंद्रवर्णाय नमः ओम विश्वामित्रवरप्रदाय नमः ओम ददायुधधराय नमः ओम नित्याय नमः ओम सन्तुष्टाय नमः ओम ब्रह्मपूजिताय नमः ओम आदित्याय नमः महाविद्याय नमः सुम्नामुख्य ओम सुम्नाख्याय नमः ओम सरस्वत्यै नमः ओम चतुर्विंशत्यक्षराख्याय नमः ओम सावित्र्यै नमः ओम सत्यवत्सलाय नमः ओम सत्याय नमः ओम रात्रिये नमः ओम प्रभात्यै नमः ओम सांख्याय गुरोद्भवाय नमः ओम सर्वेश्वर्यै नमः ओम सर्वविद्याय नमः ओम सर्वमन्त्राख्यै नमः ओम अव्ययाय नमः ओम शुद्धवस्त्राय नमः ओम शुद्धविद्याय नमः ओम शुक्लमाल्यानुलेपनाय नमः ओम सुरसिन्धुसमाय नमः ओम सौम्याय नमः ओम ब्रह्मलोकनिवासिन्ये नमः ओम प्रणवप्रतिपाद्यार्थाय नमः ओम प्रणतोद्धरण क्षमाय नमः ओम जलाञ्जलि सन्तुष्टाय नमः ओम जलगर्भाय नमः ओम स्वाहाय नमः ओम सुधाय नमः ओम सुधांस्थाय नमः ओम दौषट्गुणयाय नमः ओम सलब्धे नमः ओम षोडशकलाय नमः ओम मुनिवृन्दनिषेविताय नमः ओम यज्ञप्रियाय नमः ओम यज्ञमूर्त्यै नमः ओम श्रुवाद्यस्वरूपिण्यै नमः ओम अक्षमालाधराय नमः ओम अक्षमालाधराय नमः ओम क्षरावृत्यै नमः ओम मधुछन्दस्यै नमः ओम ऋषिप्रियाय नमः ओम सच्छन्दाय नमः ओम छन्दसां निधाय नमः ओम अंगुली पर्वतस्थाय संस्थानाय नमः ओम चतुर्मुखितमुद्रिकाय नमः ब्रह्ममूर्ते नमः रुद्रशिखाय नमः ओम सहस्रब्रह्माम्बिकाय नमः विष्णुहृदयाय नमः ओम अग्निमुख्ये नमः समध्वाय नमः समध्याय नमः ओम दशावराय नमः जलप्रियाय नमः ओम सहस्रजलपद्मस्थाय नमः ओम सर्वरूपाय नमः ओम निरञ्जनाय नमः ओम चतुराय नमः ओम जराचरस्थाय नमः ओम सूर्य
षोडशप्रभाजे नमः ओम पंचवर्णमुखे नमः ओम धात्रिये नमः ओम चंद्रकोटि सुजस्मिताये नमः महामाया मायाये नमः ओम विचित्रांगे नमः माया बीजनिवासिन्ये नमः सर्वयंत्रात्मिकाये नमः सर्वतन्त्रस्वरूपाये नमः जगद्भिदाये नमः मर्यादापालिकाये नमः ओम मान्याये नमः ओम महामन्त्रप्रदाये नमः ओम महालक्ष्मी नमः गौरी नमः सरस्वत्यै नमः धन्वन्तराय नमः आयुर्देवताय नमः सोमारुद्राय नमः नानाविधपरिमलपुष्पाणि समर्पयामि धूपम् वैदं भवगन्धमालयं पादमे कुले मादनं दन्तमानि धूमाघ्रापयामि बाहुदान्यकृतः गुरुजसेमीजावध्यागमशोद्रो अजायत आपसयन्तस्निग्धानि विक्रीडमसमे गृहेन्द्रदेवीं मातरं श्रीं पादेमे कुले साभिदीपन्तर्यां गोदीपान्तेरुद्धारमणीयं समर्पयामि नैवेद्यं प्रोक्ष्य चन्द्रमानसो जातः चक्षुः सूर्यो जागतः मुखान्तश्चाग्निश्च प्राणाद्वाजरजागतः आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं सुवर्णामे भवानीं सूर्यावरणीं लक्ष्मीं जातवेदं माहं तत्त्वस्तवः प्रकोदप्रत्ययसत्यं परिषिञ्चामि अमृतमस्तु अमृतो प्रदक्षिणं परिषिच्य हस्ते कलशं दर्शयतु अमृतमस्तु अमृतावतु स्वाहा अमृतस्तावति फले नारिकेलफलं जलनिवेदयामि ओम प्राणाय स्वाहा वाणाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा ब्रह्मणे नमः मध्ये मध्ये प्रथमानि मुद्रावं प्रक्षालयामि बुद्धान् प्रजामि ताम्बूलं नाभ्यादिकन्तरिक्षं ज्येष्ठो ज्योतिमूर्ताभ्यां भवदश्रोत्रान्धारोगां अकल्पयन् आर्द्राय करणीं लक्ष्मीं पिङ्गलामन्दमानीं चन्द्रामणीं लक्ष्मीं जातवेदम्मा भागवतादाते भूगीवृताम्बूलं समर्पयामि व्यवहारदक्षिणां समर्पयामि करोदर्शनार्थे चन्दनं समर्पयामि शुद्धाचमनीयं समर्पयामि कर्पूरदिव्यमङ्गलनीराजनम् ओम वेदाहमेदं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमस्तुवारे सर्वाणि रूपाणि विदित्यधिकः नामानि कृत्वा देवतरिकदास्ते तां महाभाजातवेदो लक्ष्मीमर्मकारिणी नित्यानन्यप्रभोदकावो दास्योषादित्येकं ओम कर्पूरौलं करुणावतारं संसारसारं भजगेन्द्रहारं नामसं प्रयाविन्दे भवं भवानी नमामि सोमादेतस्य राज्यमादत्तेजोराजा सम्राज्यो वासोमेन यजते देवदेवामेतानि हरिहुञ्जभवन्ते जयतानन्दो मे देवानां प्रभातदेवात्मे भवान् प्रयच्छन्ते नमस्तमन्ते राज्याय देवसूराय भवति आनन्दकर्पूरदिव्यमङ्गलनीराजनन्दर्जयामि नीराजनां ते वृन्दाचमनीयं समर्पयामि नमस्करोमि हर नमः पार्वतीपतये हर हर महादेव हर जगदम्ब विश्वपालिनी माता की जय ओम भवस्वः होमस्पृश्या पुष्पाक्षतान् गृहीत्वा धारावस्तादिपदाजहारानिकप्रविद्वान् प्रदेशत्रादिविद्वान् भवतीनान्यपन्था भजनाय विद्यते ओम राजाधिराजाय प्रदक्षिणाग्ने नमः भजं वै श्रवणाय ब्रह्महेर्मे कामाय भक्तिं कामेश्वरो वै श्रवणोदातो कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम तद्ब्रह्मा ओम तद्वायो ओम तदात्मा ओम तत्सत्यं ओम तत्सर्वं ओम तत्परब्रह्म तज्जगद्बोधेवायां विषमोलजो तय्यज्ञस्तं वजत्कारस्तमिन्द्रस्तं रुद्रस्तं पिण्डस्तं ब्रह्मस्तं प्रदापने प्रदापो ज्योतिरसमृतं ब्रह्म भूर्भवस्सुवरो निश्चित प्रकट भूत्वा जुयादाजन्मः श्रिय पंचदशजाते कामसतृजवेदान्तकृतमञ्चैवाचिकेरिक्षिताहारे प्रेरे पुत्रामन्त्रीरेव देवता पद्मामनेव नमोरो पद्माक्षी वदनप्रेरं मां भजतु पद्माक्षीन सौख्यं लभाम्यं अश्वदागितगोदागि धनदायि महावने धनं भेदन्तां देवीं सर्वकामार्थदये पुत्रपौत्रसन्धान्यं त्रिद्वाजाविगोरं प्रजानां भवति माता आयुष्मन्तं करोतु चन्द्राभां लक्ष्मीगीजानां गौर्याभां प्रेमेश्वरीनन्दसूर्याग्निसुराभां श्रीमहालक्ष्मीपास्मे धनं वायुं धनं सूर्यो धनं मधुधनमिन्द्रावरं धनमत्रे वैनतेजं जगदं रुद्राहं धनस्वामिनां किप्ला स्वामिनीर्गोदानमात्सर्यं नभोनाजभावते भवन्तगतरण्यानां भक्तानां त्रिगुप्तञ्जवेदावधंसदेखावृतिवोप्रसविद्रः योऽहं दुर्लभीजानिव ब्रह्मद्विजो ये भक्तं प्रिये भक्तरे भक्तहस्ते भक्तालये भक्तदलागदाग्ये नित्यप्रिये विष्णुमनोगोरत्पादवत्तं वैरुद्रस्वा यादा भक्तानस्ताय प्रकृतिरे भक्तमत्रागदाक्षे गम्भीरावतनादिस्तरवरदाग्रवस्रोत्रिया लक्ष्मीर्तिये गजेन्द्रेण मणिगजने नामिदाय वैरित्यस्तावत्महस्तामोसुखेत्रममाङ्गल्ययुक्ता लक्ष्मी चेरदमृडान्यां श्रीरङ्गदामेश्वरीं दासे भूतपुत्रेवरितां लोकैकरीपान्तरां श्रीमन्मन्दकराक्षलब्धः ब्रह्मेन्द्रगङ्गाधरां त्वां त्रैलोक्यमुनिम्बरीं दर्जां वन्दे मुक्तप्रिया शुद्धलक्ष्मीर्मोक्षलक्ष्मीर्जयलक्ष्मीर्धरसुरे श्रीलक्ष्मीर्वरलक्ष्मी च प्रसन्नां वरदावरात्रिनो वायुवेत्रां प्रेम हन्ते वरात्मस्थां बालाकमुनिर्वान्त्रेन्द्रां
श्रीकरीं सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमोऽस्तुते। ॐ भूर्भुवस्सुवः वेदोक्तमदेवं पुष्पाञ्जलिं समर्पयामि। पुष्पाक्षरपुष्पमणि प्रदक्षिण पदे पदे या परिपूर्णकेत सद्योश्वमेधादिफलं ददासीतां सर्वपापक्षये हेतुभूतां प्रदक्षिणां ते परिचक्करोमि। यानि कानि जवापानि जन्मान्तरगुणानि जातानि तानि प्रयच्छन्ते प्रदक्षिणपदे पदे भूभावोऽहं पापकर्माहं पापात्मावर्तं भवा राहिमां गोविनादेव जन्मागतपुत्रान्यदानन्नाथसरेव नमः तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वरी आत्मप्रदक्षिण नमस्कारान् समर्पयामि। साष्टांग नमस्कारं मोपाणिमिदं ओम भूर्भुवस्सुवः साष्टांग नमस्कारान् समर्पयामि। आत्मप्रदक्षिण नमस्कारान् समर्पयामि। अथ प्रसन्नाद्यप्रदानम् ओम श्रीं क्लीं श्रीं कमले कमलालये प्रसीदा श्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मी नमः धन्वन्तरये नमः सोमारुद्राय नमः उक्तदेवताभ्यो नमः इदमिदमर्घ्यं समर्पयामि। महादेव्यै विष्णुपत्न्यै तन्नोलक्ष्मी प्रचोदयात्। अथ धन्वन्तरी जपः सर्वामय विनाशनाय त्रिलोकनाथाय विष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते धर्मत्रयामृतकलशहस्ताय सर्वामय विनाशन सर्वामय विनाशनाय त्रिलोकनाथाय विष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते धर्मत्रयामृतकलशहस्ताय सर्वामय विनाशनाय त्रिलोकनाथाय विष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते धर्मत्रयामृतकलशहस्ताय सर्वामय विनाशनाय त्रिलोकनाथाय विष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते धर्मत्रयामृतकलशहस्ताय सर्वामय विनाशनाय त्रिलोकनाथाय विष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते धर्मत्रयामृतकलशहस्ताय सर्वामय विनाशनाय त्रिलोकनाथाय विष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते धर्मत्रयामृतकलशहस्ताय सर्वामय विनाशनाय त्रिलोकनाथाय विष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते धर्मत्रयामृतकलशहस्ताय सर्वामय विनाशनाय त्रिलोकनाथाय विष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते धर्मत्रयामृतकलशहस्ताय सर्वामय विनाशनाय त्रिलोकनाथाय विष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते धर्मत्रयामृतकलशहस्ताय सर्वामय विनाशनाय त्रिलोकनाथाय विष्णवे नमः स्वाहा। ओम भूर्भुवस्सुवः क्रियाजो एवं संपूर्णदान्य सत्योत्तम मंत्रहीन क्रियाहीन भक्तिहीन परमेश्वर पूजन मयादेवा परिपूर्णं तस्मै अनेन कृता उक्ता संख्या उक्तदेवता होमांग कृतमण्डल देवता स्थापन पूजनेन तेन श्री परमेश्वर प्रियतां सब्रह्मार्पणमस्तु। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमोऽस्तुते। प्रार्थनां समर्पयामि। अथ होमे विनियोगः होमं दिग्पठन् यात्र होमं दिग्पठन् వస్తున్నాను.